आए, के कही थी, बलरानी ना जाया कर तू। तो माँ, ताई ने बुलाई थी, मैं ज्यां तै गई थी। बड़ी खप्पर भरणी सै वा रांड, देश के घर उजाड़ दिए उसने, और तू कोनी सुधरी, बता पाछे भी, हैं? कोनी सुधरी? माँ। बेशरम, कितने मार ले, बोल रहा आगे तै। तो इसमें मेरा के कसूर है? ताई ने कुछ काम था। के काम था ताई ने, हैं? बताइए, के काम था? माँ, ताई बीमार हो रही थी और उनकी बहू गाम जा रही है, तो रोटी बना के आई हूँ उसकी। हाड़ नी पाट रहा उस मलंगणी का, और तन्ने ठेका ठा रख्या उसका। घर के कोनी पोए जांदे पलोथणे तेरे पे, हांडे जा डक डक बाहर। माँ, किसी बात करन लाग रही है, घर का तो काम करूँ हूँ। और एक बात बता, पड़ोसी पड़ोसी का काम ना होगा तो फिर पड़ोसी पड़ोसी के, ए, तू मेरा छोरा ना खागी, बेशरम तू बदकार, तन्ने जमा नी शर्म आई, हम क्यां जोगे भी कोन छोड़े। मेरा इसा भाग आला छोरा था, जिसी घर में बड़ी थी, नाश कर दिया मेरा घर का बेशरम ने। अर अगर बोले बिठा दूंगी कोनी। किसी बात करन लाग रही है माँ? बोले ना कर मेरे आगे, तेरा जी काट दूंगी मैं, समझ गई ना? डिगले आगे ने, नी काट दूंगी उरे। अर जे किसे के जांदी पाएगी ना, तेरा दे कोनी, इसे बिठाऊंगी, याद रखेगी तू। ठीक सै माँ, आगे तै कोन जाऊँ, अगर जाड़ा भी पड़ गया तो। अरे तन्ने बताई थी तू उसके धोरे गई है, उस मलंगणी धोरे, हैं? माँ, घर ना कोन थी तू। क्यों कोन थी घर ना मैं? थोड़ी देर बाट देख लेंदी। अर बिना पूछे तेरे तो मैं नाट। तेरे दर्द कोनी होंदा, दर्द तो मैं करूंगी तेरे। बेशरम, रो के, रो के किसने दिखावे है, हैं? मरुवल थे। कोनी रोंदी माँ। किसे तै बताई है ना कि मेरे गैल के कर राखी है, जिंदी ना गाड़ दूंगी, समझ गई ना? माँ, मैं किसे तै क्यों बताऊंगी? और मेरी किस्मत में तो मारे खाणी लिख राखी सै। टेंशन ना ले माँ, मैं किसी आगे कुछ ना कहूँ। कह के तो देख तू, तेरा बक्कल नी तार लूंगी मैं, हैं? बोल के भी जाऊंगी, तन्ने मैं बताऊं नी गी। अर आज पाछे लिकड़ गई ना घर तै, देख ली, बता दी है, सीधी हो जी एक के बार में। कोनी जाऊँ माँ, नाटण तो लाग रही हूँ। होगी गलती। तन्ने तो जितने तेरा मारे ना उतने कम सै तू। भाई रोई और किसने खावेगी, नू बता दे मन्ने, हैं? किसी बात करन लाग रही है, मैं के माणसां ने खाऊं? खा तो गई, बड़े लाड प्यार तै पाल्या था मेरा बेटा, अर मन्ने के बेरा था इसी मनहूस आ जागी अर आंदे खा जागी उसने। ना मेरे भीतर ना छेड़े तू, भरी बैठी हूँ मैं। माँ, किसी बात। थम क्यों दुखी होण लाग रहे हो? मैं आपे ना काट लूंगी। बता, दुखी होना क्यों होता इसमें? अपना ब्याह ना होता ना, जब भी करया था यो काम तो मैं। तो जब करया करते, जब की तो चाल गई थी। इब जब माँ देखेगी ना, तो नू सोचेगी, अक शर्म ना आती, लुगाई के गेल गेल लाग्या रहे। किम्मे कोन कहवै माँ, माँ ने तो अच्छा और लागूंगा, अक बहू की हेल्प कराण लग रहा है। और फिर आज छुट्टी कर रहे हो के थम? थमने जाणा कोन ड्यूटी पे? छुट्टी सै आज की, करूँ था के, अपना आप तो करूँगा मैं। अच्छा, आज क्यां की छुट्टी होगी? आज तो संडे भी कोनी, कोई त्योहार भी कोनी। अरे काल की पार्टी सै, तो आज ज्यादा छुट्टी कर दी। अच्छा। तैयारी तुरी पे लाग रहे ऑफिस में। छुट्टी तो थमने लेणी ए चाहिए, थमने नू शर्म भी ना आती। अक नया नया ब्याह होया, ले किते घुमा ए ल्याऊं। तू चिंता ना करे, मन्ने तेरे ते पहले सोच सै, और ऑफिस में कह राखी छुट्टी की, देण दी, चल पड़ां घूमण। या बात भी ऑफिस आळां पे थोप राखी है। ऑफिस आळे छुट्टी दे ना मन माने साल भर भी, तो के साल भर मैं बैठी ही रहूंगी? अच्छा, दिमाग खराब है उनका। उनने बेरा कोन छोड़ के चला जाएगा, छुट्टी क्यों ना देंगे? नौकरी छोड़ दूंगा ससुरा की। प्राइवेट नौकरियां के ये झंझट होया करे, कोन देवे सहजे सी छुट्टी। अरे दे दे हैं, मन्ने पहले छुट्टी ले ना राखी, अर ना मैं पहले मार आया था छुट्टी। इब तो उनने बेरा है भाई, ब्याह होया है, इमरजेंसी है, लेनी पड़ेगी छुट्टी छोरा तै। ठीक है, बाकी मेरे दिमाग में एक बात घूमे कई दिन की, मैं सोचे जाऊं थारे तै पूछूं, आज बैठे हो थम मेरे धोरे फुर्सत तै, तो पूछूं? पूछ, के बात सै जी? थारे भाई ने जाया कितना टाइम हो गया? भाई ने तो 1-1.5 साल हो गया। फिर 1-1.5 साल हो गया और फिर थमने थारी भाभी का दूसरा ब्याह भी कोनी करया, या फिर या अपने घरां भी कोनी जाती, नू के जिंदगी कटे है? जिंदगी तो कोन कटे है, या तो हमने भी दिखे है, पर हमने तो कई बार कह ली, नाट जे है, बाबू ने भी कह ली, अक भाई दूसरा ब्याह कर द्यां, चाहती कोनी अगली ब्याह करवाना। इब तो इनके हाथ पैर चाल रहे हैं, ज्यां तै इन्हें नू लागे कि मन्ने किसी की जरूरत कोनी, पर आगे जाके आदमी की भी जरूरत पड़या करे, नू जिंदगी ना कटे। ये सारी बात समझा दी, पागल कोनी हम, ठीक सै, बाबू ने अच्छी तरह बैठा के पढ़ा दी, पर बाकी ना मानती अगली, हम के कर सकां बीच में? बाबू की ना मानती तो इसके माँ बाप ने बुला ल्यो, कम तै कम उसकी तो मानेगी। और माँ बाप ने तो सोच होया ए करे अपनी छोरी की। पागल है, माँ बाप होंदे तो सारी ने बात थी, कोई कोनी इसके घर ने, जब तो या कहाणी बण रही है, कौन समझावै? म्हारी समझाई होड़ी समझदी कोनी। जब ए तो, ना तो माँ का तो न्यारा ही फर्क होवै। माँ तो ना देख सकती अपणी बेटी नै इस हालत में। माँ होवै तो इब लग ले जावै। देख तो हम भी ना सकदे, पर किसनै कहवां, किसे नै कहण जोगे तो कोनी। बता दे, कहण जोगे हां किसे नै? समझा सकां हां, पर ना ए मानै अगली, तो ये म्हारा इसमें कोई हाथ कोनी। चलो ठीक है, बाकी खाली ये आलू ए बणा दूँ, सोयाबीन धरी ए, वे डाल दूँ इनमें? सोयाबीन डाल दियो, सही रहेंगी। माँ बेरा ना कित गई, माँ नै पूछ ल्यूँ। और के पूछणा है माँ तै? खा तो लेगी ना, नू पूछूं ए। अरे खा लेगी, कोई दिक्कत कोनी, मैं कहण लग रहा, मन्नै सारी जिंदगी ये बणाए हैं। यो गेट बंद करण की जरूरत कोनी, या आपे मार देगी माणस खाणी या बेशरम। क्यों मारण लाग री बहू कै गाल में? या हैं? मारणे जोगी सै या। हाथ ना डाट ले। ए उषा, जा बेटी भीतर जा। के ले राख्या? डिगले। के ले राख्या इस बहू नै तेरा? इस बहू नै? कौन कह था इसनै बाला रांड कै चली जा? या ओड़ै बैठी थी। फेर चली गई, घर कुणबे में तो बाळक जाया करै। किसनै पूछ के गई थी? हैं? मन्नै नाट राख्या, उस बेसा रांड धोरै ना जाया कर, उसनै देश के ढूंढ उजाड़ दिए। अर इसका के मतलब ओड़ै जाण का? कां का ढूंढ उजाड़ दिया? हमनै तो जिक्र सुण्या ना, तेरै धोरै नए जिक्र हों तो बेरा कोन्या। अच्छा, तन्नै नू बेरा, वो जयसिंह आळा छोरा बैठा करदा ओड़ै, नाश कर दिया उस छोरे का, नशे करण लाग ग्या आज वो। फेर इसमें बाला के दोष है? बाला कौन सी बता नशे करै है? अरे बाला ना करदी, उसका छोरा तो करै है, उनका सारा खानदान नशे करै है। तो ऊपर क्यां नै चढ़ दिया उसे, सहज बोले, सुणै है, मन्नै बहरा कोन्या मैं। मेरे पै ना बोल, मेरे पै ना बोल्या जांदा सहज। ई बहू नै ना मेरा दिमाग खराब कर राख्या, ना तो या पूछै, बिना कहे लिकड़ जे है जिसका जी करै। क्यों, के मतलब है इसका जाण का? पायां तळै धरती राख ले, ठीक सै? विधवा सै या बेचारी, ठीक है? फिर? तन्नै तो इसका साथ देणा चाहिए, तन्नै तो माँ बणना चाहिए, सासू ना बणै। अच्छा, मन्नै तो कोई दुख कोनी, फूल सा बेटा था मेरा, जिसनै या खागी। या क्यां तै खागी? अरे भगवान नै जितने सांस घाल राखे थे, उतने ले लिए अगले नै। सांस तो वो 100 साल लेंदा, पर या निरभाग लेण भी दे। मेरे भीतरले नै पूछ, मेरे कितना दर्द सै। रो रो कै आँख फुड़ा ली मन्नै, दिखणा भी बंद हो गया। फिर क्यों रोया करै? अर कौन लुगाई इसी है जो अपणे सुहाग नै खा जाएगी? कोई कोन्या, ठीक है? ये दिमाग में गंद भरया ना, इसनै काढ दे अर जा काम कर ले। गंद कोनी, समझ जा तू, या बहू ठीक ना सै। ठीक सै, बहू तो ठीक सै, पर तू ठीक हो जा। मन्नै तो तेरा नजरिया ठीक ना लागदा, ठीक सै? मेरा नजरिया, मैं किते ऐल गैल ना जांदी अर ना किसे धोरै बैठदी उठदी। ठीक सै, कित ना जाओ, ठीक सै, धारे कै जा हूँ, फिर न्यू कहेगी बता के कोनी रह रहा आज के। हाँ, धारे कै जा है, तै अर बहू एक से ही है, लेवेगा मेर, उसे बरगा है तू भी। धारे का सुसरा मर रहा सै, उनके कारण में जाणा है, जाऊँ कि ना जाऊँ? चल्या जा, रोटी राटी खाई है कि नहीं? काज सै, उड़ै ही खाऊंगा। ठीक सै। रोटी खाई है कि ना? बेरा नहीं इसके काज अर। बेरा के बड़ रही लुगाई में, हैं? इस बहू नै सीळा पाणी कोनी पीण दे, जित तै वो छोरा गया। अरे दुख तो इस बहू कै भी है, म्हारै भी सै, पर जी तै लेण दे कम तै कम, है। निरभाग कितै की। के कसूर था मेरा, जो मन्नै याड़ै एकली नै छोड़ गया रोंदी नै? न्यू कह्या करदा, अक सात जन्मां तक तेरी गेल्या रहूंगा। तन्नै तो एक जन्म भी साथ कोनी निभाया मेरा। न्यू थोड़ी छोड़ के जाया करै। अरे तन्नै जाणा ए था तो मन्नै गेल ही ले चलदा। याड़ै एकली नै छोड़ गया दुनिया के ताने सहण खातर। तमनै बेरा है, अक थारे बिना एक एक दिन क्यूकर काटणा मुश्किल हो रहा है मेरा। माँ नै देख ले, पड़ोसियां नै देख ले, गाल में भी लिकड़ना दूभर हो रहा है मेरा। इसमें मेरा के कसूर था, अक थाम भगवान के धोरै चले गए। सारी हाण तेरी माँ एक ए ताना सुणाई जा है बस। मेरा छोरा नै खागी, मेरा छोरा फूल बरगा था। इसका तो एक बेटा और भी है, मैं किसनै खसम बणाऊं इब? मेरे धोरै तो एक ए था बस। माँ क्यों नहीं समझदी मेरे दुख नै, अक मेरे पै के बीत रही है। मैं टाइम पर रोटी खाऊं हूँ, भूखे सोऊं हूँ, 24 घंटे रो रो के दिन लिकड़ै हैं मेरे। नू कह्या करै, लुगाई एक लुगाई का दर्द समझ्या करै। पर माँ कै तो फर्क ए कोन पड़ रहा। बस उसनै तो एक ए बात आवै सारी हाण, अक मेरे छोरे नै खागी। कित तै ल्याऊं मैं तमनै इब, क्यूकर बताऊं घरक्यां तै? मैं जितना इनका बेटा था, इतना मेरा घर आला भी था। अर एक विधवा की जिंदगी एक विधवा ही जाणै है, अक क्यूकर कट्या करै। ना दे सकदी मैं किसे नै सबूत अक मैं कितनी दुखी हूँ। मेरे तो घर के भी कोनी, अक उनकै आगे जाकर रो ल्यूं। भगवान, तन्नै मेरे में के करया? श्वेता। हाँ माँ। बना ली के सब्जी? बनाण लाग रही हूँ। और रोटी? रोटी तो मैं नू सोचूं थी सब्जी बना दूं पहला, फिर बन जा गेल की गेल। तन्नै कोई जरूरत कोन्या गर्मी में मरण की, वो मनहूस पै होवैगी रोटी। माँ, क्यों सारी हाण ताने दिया करो उन्नै? अरे इबी लड़न लाग रहे थे थम, के बात होगी? बात के होगी बेबे, उस तै मैं नाट रख्या कि किसे के घरां ना जाया कर। फिर वा बाला है ना, मैं नाटी थी, उसकै तो तू कते जाइए ना, लेकिन ओड़े जाके घड़ी भला रोटी पो, ओड़े वा देश का रोटी पोण लाग रही, घर में नहीं पो सकदी के? माँ, बतावै था थारा बेटा, अक ताई बाला एकली रह है अर बूढ़ी हूँ बेचारी, जो कि दो रोटी बनाई तो के बात होगी? ए, ये छोरा ए काम का होंदा ना, सारी हाण उसे की मेर ले जा है। नी मन्नै कहने की जरूरत ना पड़े रे। माँ, कोई बात कोनी, थम क्यों अपना बीपी हाई करया करो? बेबे, इसने तो चाहे तो भाभी और चाहे बाहर के, इसने घर का कोई नहीं दिखदा के, हैं? बता, गर्मी में मरण लाग रही तू। कोई ना, फेर घर का काम मैं तो करूँ हूँ, बाहर थोड़ी जाऊँ और घर का काम करण में भी। मेरी बात सुन, नई नई आई है, ठीक है, तन्नै सब्जी बना ली और अपना आप कर लेगी वा काम ने। कोई और ना। तू भी कह दिया कर, बाहर जावे घर का फूक लिया कर। कोई ना माँ, कह दूंगी। ठीक सै बेटी, तू कह दिए उसनै, मन्नै या बहू कती आंखें आच्छे ना लागदी, या ए तो खागी मेरे बेटे नै। बेटी बे तू नई नई है, तन्नै ना बेरा सारी बातां का। तो माँ, नू क्यों कहण लाग रहे हो कि या खागी थारे बेटे नै? वा तो कर्मां की बात है। कर्मां की बात कोनी बेटी, जब छोरा बीमार था ना, जब भी देश गेल गू खांदी हांड्या करदी। मैं नू सोच्या करदी किमे नी, म्हारे घरां ब्याही आ रही है, म्हारे घर की इज्जत सै, टिक ज्यागी, रह लेगी, कदे तो अकल लागेगी, पर इस बदमाश कै अकल कोन्या लागदी। चल ठीक है माँ, आगे मैं तो कह दिया करूंगी काम की, मन्नै के जरूरत पड़ी है, अक मैं काम करे जाऊंगी और वा बैठ के खाए जागी। ना ठीक सै बेटी, आगे हो कर लिया कर उसनै। ठीक है। हरी का करता होगा खाण नै। कोई ना, थम कर लियो आराम, चा बना दूं थारे ती? ना, चा नै तो रहण दे। ठीक इब सै। ल्याई सूं उसनै घसीटदी नै, देखूं इब के करे है। कह दो तो उन्हें, अपना चून भेलेगी, रोटी बना लेगी। ठीक सै, तू बन गई हो ना तो कर दे इसनै, गैस नै बंद। ठीक। कितना ही अड़ंगा जामा है, भगवान ना जाने। पड़ पड़ छक लिए, इतना अड़ंगा हो गया है। बाबू है। हाँ भाई। इसे में लाग रही अड़ंगा पड़ंग, सारी हाण बेरा नी प्लाट में चिपट्या रहा है, के करके छोड़ेगा? लागण बेटा एक बार, हो जा कस्सी तो देख, वा कस्सी धरी, उस तक कर ले उरे नहीं ना। इसनै मैं अपना आप कर दूंगा एकला, पहले वो काम संभाल दे, वो खेत में क्यों होने रहा है? के हो गया खेत में? अपना चौगरदे खेत के डोले बंधवा दिया, अपना अपना रह रहा है, सारा पानी अपने किल्ले में भरेगा, फिर कर लिए जीरी, के बोगा, सारी डूब जाएंगी। आई गेड़ी नू बना अपना गल है, अर आई गेड़ी नू छुड़वा दे उन्हें। धन सिंह आला न्यू पड़्या था, सुखदे आला न्यू पड़्या था भाई, कितने डोले बांध दिए उन दोयां ने, बांध राखे, रामफूल आला ने अर उसने जगदीश आला ने। बाबू, तू आई गेड़ी या बात कहे जा है, उसने बांध दिया, उसने बांध दिया, सारे बंधवा जा है। और आप इन्हों रह जावा, मशीन चालण आ रही है खेत में, तो आया हूँ देख के ने, एक बार देख तो ले के चाल रहा उड़े। वा भी बंधवावां के? ये जीरी डूब लेगी ना, जब तन्नै बेरा पड़ जाएगा, वे बंधवाओ थे, ये बंधवाओ थे, आप ही रह गए नुए, फिर कह दिए। तो मशीन आले ने बूझ लेंदा, कै रुपये लेगा, अपने ही बंधवा लेंदे। बूझ्या मैं, 1500 रुपये घंटा ले है, लोडर गला करा काम ना, ठीक सै, और सारे चौगरदे डोले करवा दे, ऊंची हो जाएगी ना, तो कोई फसल का दाना हो जाएगा। 1500 रुपये तो घणे ले है भाई। तो सारे देण ला रे बाबू, अपने न्यारे ले है, तो किसी बात करे जा, बता, एक घर पे खातर मरु मरु करण ला रहा। वो महासिंह आला तो न्यू कह था, 1000 में और 1200 में दो भायां में चालै है मशीन। 1200 रुपये में चालै है, उसके लिए बोकट गला करेगी जब, लोडर गला ना करे, 1500 रुपये ले है। हाँ भाई, वो बोकट गला करवा लेंगे, उसमें कस्सी तो थोड़ी फालतू। अरे तो उतना टाइम लगना है बाबू, तू दिमाग ना लड़ाया कर इन कामां में, समझा भी करके मैं, मतलब मेरे सर पर चढ़ जा, उड़ जाए, कौन देखे के होने रहा के नहीं। अरे कस्सी तो कर लेंगे, बस थोड़ा बहुत रहेगा वो बाबू बेटा। सही है, मतलब पाछा म्हारी मेहनत लग गई, हम दुखी हैं, उसमें कोई वो नहीं है। भाई, दुख पाए तै के मना बिगड़ै है, न्यू कहा करें, देही तो कमाण खातर। ना, फिर तू रहण दे, रहण दे, पड़ण दे, अपणा बंधवा लेंगे वे। कस्सी गेल्यां कर लेंगे, किमे होगा ना, कस्सी गेल्यां कर लेंगे। बस यो करा, ले, ले। पाणी रुकेगा भाई। ना, इस मतलब जू तेरे गेल्यां ले। अरे ले, ले, यो करवा दूं मैं तेरे गेल्यां, यो ठीक रहेगा। आड़ै तन्नै डांगर बांधणे हैं, तन्नै हो गया एक महीना गेल्यां पड़्या नै, भैंस बांध दूंगा, भैंस बांध दूंगा। अरे भैंसें बांधा बाबू, भतेरी जगह सै। अरे उड़ै भी भीड़ हो रही है गर्मी में, मैं न्यू सोचूं उड़ै सांझी तड़कै बैठ जा नै अर ठीक हो जा, कच्चे में, उड़ै पक्के में रहे हैं, आटण पड़ गए भैंसां के। बाबू, मैं भैंसां की देना खुट्टा पड़ दाड़ तै, वो डोलां नै संभाल ले एक बार, यो तो काम मैं भी कर दूंगा। ठीक सै भाई, 1500 में बंधै है ना, तो 1500 में बंधवा ले। पर ये तो टेम लागेगा उसनै, के आज बांध देगा सारे? तो अगला तो पहला कहणी पड़ेगी बाबू, और किसे का आउट ले चौगरदे, काम भतेरे सैं, सारे बंधवाण लाग रहे सैं, पहला कहणी पड़ेगी, जब अगला हाँ हूँ करेगा, फिर देखी तो बांधा ना बांधै। अरे वो टेलीफोन मिला दे, उसका नंबर ले रहा था मशीन आला, कहने का म्हारा ही बांधणा भाई। नू तो मैं कहा अगला तै, अक म्हारा बांधणा है, नू बोल्या भाई धणी आके बैठो आड़ै, जब देखूंगा मैं तो नू किसका बांध दूंगा। तू न्यू कर, थोड़ा यो करवा ले, आधे घंटे का काम सै, इतना 2-3 घंटे तो उनके लाग जाएंगे, फिर चलांगे बाबू बेटा, उड़ै बैठांगे। ना ठीक सै बाबू, तन्नै तो मेरी बात कदे माननी है, कदे कोन मानना है। अरे यो भी पाट जाएगा बेटा, सांझ काल भैंस बांध देंगे। तो यो पाट जा, कोन नाटदा पाड़न तै बाबू, तो पहला काम करके उन्होंने देखा कर, बूढ़ा दिमाग हो गया तेरा, तू चल उल्टा, बेरा कोन क्यों रहा है? बूढ़े हो गए इब। हाँ। दिमाग के। इब तो हमने बूढ़े लगा के थारा कमाण लाग रहे हैं। बाबू, कमाण वाली बात हो तो उल्टी बात तन क्यों लेके चल रहा है, बता? कमाण तो सारी जिंदगी कमा, हम भी कमावांगे। बता, हम आलथी पालथी मार के बैठ गए। कमवा ले जितने दिन कमवाया जा। ये लग सोणे लाग रही है। जीजी। हाँ सविता। के बात, उठे कोनी थम सवेरे तै? तबीयत तो ठीक है ना? हाँ, ठीक हूँ मैं, बस थोड़ी सी हरकत सी हो रही थी। मन्नै तो गरम से लागो थम, बुखार हो रहा है? ले ली दवाई, हो जाएगा आराम। किमे काम था के तमने? ना, काम तो कुछ कोन था। साबे दिन के आज बाहर ना लिकड़े, ताई धोरे तै आए हो जब तै, फिर मखा एक बार देख आऊं। सविता, इसे बात का तो दुख सै। इब तू नू बता, इसमें मेरी गलती है के? ताई ने खुद बुलाई थी, अक बेटी आज बहू घर नै कोनी, गाम जा रही है, और रोटी बना जाइए मेरी। ताई भी बीमार हो रही थी, जाई तो चली गई मैं, और माँ ने उसका गलत मतलब लिकाड़ लिया। कोई बात कोनी जीजी, थमने तो माँ की आदत का बेरा ए है। माँ तो चिल्लाए जाया करे, एक कान तै सुण्या करो और दूसरे तै काढ दिया करो। सविता, क्यूकर काढ दूं, बात बात पै ताने दे ही जा है। मेरा छोरा ना खागी, इब नू बता, वो मर गया, इसमें मेरा कसूर सै के? मैं क्यूकर खागी उसने? मन्ने के वो अच्छा कोन लगा था? कसूर तो जीजी किसे का कोनी, ना थारा अर ना माँ का। तो फिर माँ क्यों ना समझदी इन बातां ने? कोनी समझा जाया करे, उनका भी जवान बेटा जा रहा है, उनके ऊपर भी तो दुख पड़ रहा है। और कोई बात कोनी, नू कहा करे, जुकर जुकर आदमी में बुढ़ापा हो ना, नुए बालक बुद्धि होती जाया करे, तो नुए समझ लो बालक बुद्धि हो रही है, बोल बाल के रह लेगी। ठीक है, और थम चुप हो जाओ, रो ना। चा बना ल्याऊं थारे खातर, चा गेल ले लियो गोली, आराम हो जाएगा। कर ल्यो थम आराम, काम तो मैं आप कर लूंगी। ना, ना सविता, गोली तो मैंने ले ली और आराम भी हो गया। मैं आपे कर लूंगी काम। अगर माँ नै नू लोटी दीगी ना, फिर छो में आवैगी वा। काम का हाथ लाण की जरूरत कोनी, काम तो मैं आपे कर लूंगी। अर नू आराम थोड़ी होवेगा, थारे देवर ने कह दूं, वे दवाई दवा ल्यावेंगे। ना, ना सविता, अमित ने भी क्यों दुखी करा है? हो जागा मेरा नू आराम। इसमें दुखी क्यों होना? अरे थारी जिम्मेवारी ठा रखी है तो निभानी भी पड़ेगी। थम किते ना जाओ, छोड़ दे इन चप्पलां नै, आराम कर लो। मैं ना चा बनाऊँ माँ खातर, थारे खातर भी बना ल्याऊंगी। फिर हो जाएगा चा पी के थोड़ा सा आराम, फिर उठ लियो। कोई बात कोनी सविता, मैं आपे बना लूंगी चा। ना, ना, क्यों बना लोगे आपे? लोटी लोटी मैं और बीमार हो जाऊंगी, जितनी हांडूं फिरूंगी ना, इतनी ठीक रहूंगी, समझा कर तू। ठीक है, तो चलो। भाभी, राम राम। राम राम तो तेरी ठीक सै, फिर यो कौन सा तरीका है राम राम करण का? मुंह तै भी बोल सकै है। भाभी, तमने ही बुरा लाग्या है। अरे मेरी राम राम तो ठीक सै। अरे सुन, भाई ने गए कितने दिन हो गए, घर कोन बसाणा के तने? मन्ने ना तू अच्छी लागे है, ते तो साफ साफ बताण लाग रहा हूँ। के पागल वाली बात करण लाग रहा है? तो मारण का के हक बना इसमें? अच्छा, फिर तेरा कहण का यू के हक बना है? अरे प्यार करूँ तेरे ते, तू समझ क्यों ना रही? तेरे तै कितनी बार कह दी मन्नै। तन्नै शर्म ना आंदी? विधवा हूँ मैं, अर एक विधवा की जिंदगी। विधवा है जब तै कहूँ भाभी, अर होंदा तेरे गला में मंगलसूत्र, मेरा मुंह नहीं तोड़ देता कोई। लोग ए तो मरया है, कुणबा ना मरया है, सब किमे है मेरै, सासू सुसरा, देवर देवराणी। वो कुणबा किस काम का, जो तन्नै पूरा दिन तासे रहा है? सुन, मेरी गैल ब्याह कर लेगी ना, तो ठीक रहेगा। तन्नै राणी बणा कर रखूंगा, राणी। मैं नू कहूँ, अपणी औकात में रह ले, औकात तै बाहर ना जावे, ठीक सै? मैं तो अपनी औकात में हूँ, तू अपनी देख लिए। हाँ, सोच विचार करके अगर बता दे तो ठीक रहेगा, ना तन्नै फिर बेरा है, मन्नै तो ठाणी भी पड़ जाएगी। यार, या तो समझ तै बाहर सौदा जा रहा है, क्या करूँ? मन्नै तो या कसूती पसंद आ रही है, ये भी या चली तो गई। कोई ना, फिर कभी तो आओगी, फिर देख लेंगे। देख कितना जाड़ा लाग रहा है। सुणै के? हाँ, आ गया। आज ना छोड़ दे। ये जाले तो जिंदगी का लाग गए। के हो गया? वह कोन्या उतरे, ये तो उतर भी जांगे। बैठ जा। या बहू बेरा? अरे बैठण की, उठण की हिम्मत ना रही, तो सौदा देख्या जी। बहू का तो मन्नै सारा ही बेरा, पर तू के बतावै, वा बता दे मन्नै। बहू की तो मैं न्यू बताऊं हूँ, वा बहू सै कित? वा तो घेर में भेजी थी डांगरां का करण, अगर करेगी तो। करेगी, कोन्या करै वा डांगरां का। कह कह के करवाणा पड़ै है काम। वा करेगी म्हारा नाम बदनाम। एक टिंगर गैल बतलाण लाग रही, बतावै था। तन्नै आज बेरा लागी है, मैं क्यों रोया करदी इतने दिन तै? तन्नै कह्या करती, या बहू ठीक ना सै। मन्नै के बेरा, वो काका मांगे कोनी, बूढ़ा आदमी, उसनै बताई, बोल्या, भाई, तू कित पड़ की सोण लाग रहा है? वो बहू तो न्यू न्यू बात करण लाग रही थी। गाम में भी माटी पिटवा दी इसनै, हैं? किसे नै छोड़ेगी के कोन छोड़दी या? गाल में खड़ी बतलावै थी। जब देखी है ना, वो बूढ़ा आदमी को जवान कह दे, तो भी मान लियो झूठ बोलता होगा। फिर पर वो बूढ़ा आदमी। तन्नै उदन रोऊं थी, अरे, या बहू काम की ना सै, मैं ज्यां तै मारूं थी उसकै, वा मारे खाण जोगी सै। मन्नै के बेरा था, अक या म्हारे बेटे का न खा के न ये काम करेगी। मन्नै तो न्यू सोची, छोरे का दुख मान रही है, हैं? या बिना काम में इसनै दुखी कर रही है। मैं तो दया करे बैठा था उसकी। बेइज्जती होगी, बताऊं, बेरा लाग गया होगा, हैं? या पगड़ी रह रही तुरवाणी, गिरवा देगी लिया तले। हाँ। पड़ ली तले। फिर जब गाल में इतनी बात जा ली, हैं, तो साबत गाम में बेरा लाग लिया होगा। फिर सारी हाण मेरा गैल पड़्या रह्या करता, क्यों इस बहू का मारै है? मन्नै भी भूंडी ना लागै रे, इसके चाल चलन से ठीक होंदे तो। कौन है? छोटी भी तो आ रही होगी घर में, सारा काम करे जा है। अरे लेकिन वा आए खड़ी हो ले, करा दे काम, गोलदी ए कोनी। किसनै रो ल्यूं? कोई आगे पाछे होंदा तो उसका मुंह माथा फूक देंदा, हैं? इसका एक काका सै, वो ऊंचा हल्का ना आवै, ऊं गैल तो पहली न्यू राखी। इब बता किसकै धक्के मार दूं? तो मेरा है, बैठ है, मन्नै बेरा है, माथा धर के मैं रोण लाग जूं, कुकर चालैगा इस घर का काम है। जै इसकै उरै धक्के मार देंगे ना, गाम राम न्यू कह देगा, बेटा तो चल्या गया, बहू का किमे आगे पाछे कोन था, उसकै धक्के मार दिए, वा भी बदनामी की बात है। मेरी बात सुन ले स्याणा, घरां राखण की भी ना रह रही इब या, न्यू गाल में, गाम में बेइज्जती करवावेगी ना, आच्छी बात कोन्या है। राखणी तो घरां ए पड़ेगी, और कित काढ देगी, पर सुधारांगे इसनै। या कोन सुधरै स्याणा, इसके लिच्छण ना है सुधरण के। या तो मन्नै भी बेरा पाट गया, कोन्या सुधरै, पर न्यू कह रे, लठ आच्छा आच्छा नै सुधार दे, इन्नै तो सुधारांगे। देख, बातां तै मानेगी तो लात नहीं लावांगे, और जब बातां तै नहीं मानी तो फिर लात भी लावांगे। सारी राहें समझा के देख ली, या जै इसनै खुली छोड़ांगे ना, या नुए डक डक हांडेगी, नुए खसम कर दी हांडेगी, इसनै बेल तै जूड़ दे, एक कमरा में गेर दे, इसतै तो अच्छा, कम तै कम बदनामी तै तो बच जावांगे। रोटी भी देवां इसनै कमा के फिर, अर म्हारी बेइज्जती भी करण लाग रही। धंधा पिटवा ले, इसे माणस नै ठाली बेइज्जती तै तो रोटी पो के दे देंगे, वो ठीक सै। सहज बोल ले, एक आध नै ना बेरा, उसनै तू बेरा पड़वा दिए। मेरा भीतर फूक राख्या सै उस बदमाश नै। मैं कहंदी रही, सारा कुणबा मेरे पाछे लाग्या रहंदा, मैं गलत ना कह्या करती उसनै। तेरा कोनी। इब आंखें देख ली ना, इब भी तो सबर आ गया तेरे। भीतर तो आज मेरा फूक गया। हाँ, फूक गया भीतर तेरा। मेरा जी तो ऐसा करै है, जब वह घर ना होंदी ना, उसकै दे थपोड़ी, दे थपोड़ी मारदा। फिर मान ज्या रे वा, हैं? फिर मान जे के? आज ना तो कल मानना तो पड़ेगा। मान ली, नकटी हो रही है। जो गुंडा लुच्चा होया करे ना, उसका किमे पैंद सिराणा ना होया करदा। मन्नै बेरा पैंद सिराणा कोनी होंदा, पर दोनों चीज बणावांगे, टेम लागेगा बस। ठीक सै, बणा लिए, जाऊं हूँ, देखूं सना। जाऊं कोनी, आगे ना मर ले, कदे और किमे गुल खिलाए पावै। लखी, के बेरा, ये चाल चलण इसने पहले भी करे हूँ, अर जिद्दा मेरा बेटा इस दुख में मर गया हो। बेरा के, या तो जचा भी है थोड़ी थोड़ी। आज मन्ने न्यू कही है, या बहू बेटे ने खा गई। माँ, माँ, माँ। भाभी, के बात होगी? क्यों डर रहे हो? हैं? रोण क्यां लाग रहे हो? किमे ना देवर, बस न्यूए बैठी थी मैं तो। तो फिर नू तो बैठे हो, रोण भी लाग रहे हो। के बात है? किमे तो बात हुई है, बता, के बात है? देवर, बता दूंगी थारे तै, किसे तै ना बताइयो। अरे किसे तै ना बताऊं, बताओ बात तो के है फिर? वो थारा भाई का दोस्त है ना, नाम का तो बेरा कोनी, वो कई बार अपना घर ने ब्याह लिया। युवराज? नू कोनी बेरा मन्ने, उसके इतने इतने से बाल सैं, उसने ना, मैं उस गाल में के बात हुई गाल में? के करे है गाल में? उसने मेरे गैल बदतमीजी करी। युवराज ने? उसने बोला, मेरे तै ब्याह कर ले, मैं राणी बना कर रखूंगा। उसकी इतनी हिम्मत होगी? देवर, मैं घर तै बाहर ना जाऊं आज पाछा। तम रो ना, चुप हो जाओ, रो ना भाभी, ठीक सै? अर मैं हूँ, टेंशन ना ले, मैं अपने आप समझा दूंगा उसने, धमका भी दूंगा, बाबू ने बताऊंगा, क्या होगा। ना, बाबू आगे जिक्रा ना करियो। तमने बेरा है, तेरी माँ का फेर वा नू कहवेगी कि तू जाण के गई होगी घर तै बाहर। माँ का दिमाग खराब हो रहा, कोई बात कोनी, मैं समझा दूंगा, तम रो ना, टेंशन ना लो इतनी, ठीक है? आगे तो रास्ता में कोनी आवै थारे आगे। देवर, मेरा तो इसा जी करै है, न्यू खा पी के ना किमे मर जा। के कहण लाग री भाभी, चुप हो जा, क्यों मरना है? तो देवर के करूं मैं, ये नू बता। तेरा इसे इसे गंदे तो गाम में बहुत घणे हैं, जे इन्हें देख देख मरण लागे ना तो सारा गाम मर जाएगा। ठीक सै? तेरे भाई का साया कोनी ना मेरे ऊपर, जाए तन्ने बोलण का मौका मिल गया। भाई का साया तो कोनी, घर परिवार तो है ना, हम के मर गए? ओए, ओ लोफर, एक मिनट रुक। रुक जा, तन्ने बोलण लाग रहा हूँ, कड़ै भाज रहा है? अरे अमित भाई, क्या हाल है? हाल भी बताऊंगा, क्या हाल है। क्या हो गया भाई, इस तरह क्यों बोलण लाग रहा आज तू? और किमे काम आवै है? यो के मतलब भाई तेरा? अरे, इसके अलावा किमे काम आवै है, नू बता दे। अरे तो नू तो बता। लोफरपणा करना हो गए। तो नू तो बता दे, मन्ने करा के है, और सिर पे क्यां तै चढ़ण लाग रहा तू? सिर पर नू चढ़ण लाग रहा हूँ, एक बात था। के बात है? मेरी भाभी पाई थी के तन्ने? आज की लड़ना मेरी भाभी पाई थी के? अच्छा, घर ने बता दी के तेरी भाभी ने तेरे ते? क्यों? लोफर ला ली मेरी भाभी भी, हैं? भाई। बाहर पानी कढ़ रहा उसका। मेरी बात सुन भाई, मन्ने उसते हो रहा है प्यार, और मैं करूंगा उसते ब्याह। तेरा प्यार ने एक मिनट में काट एक चीज कहूँ, घर ने कब तक बैठा लोगे? अरे एक तो हाथ ठाण की जरूरत नहीं है। आराम तो हमारी सारी जिंदगी बैठा लेंगे, पर तेरे बरगे गंदे रह रे, रुकण भी देवे। यो एक काम आओ बस हमने, आओ के है, गाम में तेरा नाम उगा हो रहा है। अरे एक बात बताऊं, शर्म कर रहा हूँ, अक तू मेरा भाई का दोस्त था, ठीक भाई का दोस्त था, ये बना मैंने उससे प्यार तो ब्याह करूंगा ही, चाहे तो किमे कर लिए। मैं इनको हूँ, तेरा मुंह न तोड़ दूंगा, मान जा, चुप हो जा। तोड़ दिया। ये जुबान ना संभाल ले, के बोलण लाग रहा है भाई? मैं नहीं तेरा नहीं बात मैं। किमे को बोलूंगा, मेरी मर्जी सै, मन्ने प्यार सै तो सै। तू ये हरकत करेगा ना? और यही हरकत रहे भाई, मेरी बात सुने। बोल, बोल। भाई, मारे तो ना। आगे जा, कदे रास्ता में आगे, आगे जान तै मार दूंगा, समझ जी। भाई, अगली ने डांट लिए। इस बात ने दिमाग में घेर ले, अगली तेरा हाथ ना पकड़ दी, ठीक सै? अक तेरे तै बोला आगे आके, तेरे तै किमे कही है? उसने कही है तेरे तै आगे आके? ठीक सै बोल भाई, आगे तो इसी गलती ना होगी। और आगे तो इसी गलती करिए भी ना, समझा दूं। बहुत मार लिए हैं, ये बात बोली है। लिकड़ जा, और देखना चाहिए घर का लाओ तो रे। ना बता दूंगा तने, अगले पक्के जी पे भीतरी नुए कोन बेरा, तने तो दी छेड़े। बोल रहा है फालतू, वो क्या करना है? अगर रांड ने डप्पा काट तो ले, पर ये काटण भी दे लूंगा अड़े, गला लाग रहे सिरे। सुक्की ईंट लाण लाग रहे मिस्त्री न्यू, इनके ऊपर पानी घाट गए रे, मसाला को पकड़ेंगे, फिर ये पड़दी फिरेंगी। सुना है के? हाँ। यो तो बनदा रहेगा। लाग रहे हैं मिस्त्री, उरा नै ना तू, तेरे तै किमे बात करणी सै। अरे देख, पाणी कोन गेरदे, घाट गेरै। पाणी फिर इसमें के भीजेगी, मोटर चला के बेणी पड़ेगी। बिजली कोनी, यो न्यू भर राख्या सै, अक बिजली ना हो जदी वो कर दे। तो उरा नै ना आ जा। के काम हो गया? उरै बता दे। काम नू सै, इबे तो छोरा अमित नै बेरा कोनी के या बहू कौन से रास्ते चाल रही है। मन्नै नुए दाबा दाब राख्या, मन्नै एक बेटा तो खो दिया, कदे मैं छोटे नै ना खो दूं। तेरा कहण का मतलब के है, छोटे नै ना खो दूं? मैं तेरी बात तो नहीं समझा। बात तो मेरी सीधी सी सै, इबे तो छोरे नै बेरा कोनी या किस तै बात करै। जै बेरा लाग गया, चाहे तो यो उसनै मार देगा, नी वो इसनै मार देंगे। मन्नै एक बेटा तो खो दिया, मैं दूसरा ना खोणा चाहती। या बात भी ठीक है, पर न्यू के करां, एकदम थोड़ी बण्या रहा काम है, सहज सहज बणेगा। किते ब्याह भी होंदा हो इसका, दिखा दे। खर्चा लागेगा ब्याह में, अर न्यू तो कर भी राखी बात, पर वो रपिये थोड़े देण लाग रहे हैं। रपिये थोड़े देण लाग रहे हैं? हाँ। मतलब, तू बहू नै बेचेगा? और इसके प्रथा पर और ला दूं 2-4 लाख रुपये, हैं? एक तो म्हारे छोरे नै खागी, ऊपर तै इसका रपिये और ला दूं। देखे, जब छोरा ब्याह है ना, जब खर्चा लाग्या था ना, वो सारा वसूल ना हो तो आधा पर्दा तो वसूल हो, इसा काम तो करूं। अच्छा, तू नू बेचेगा, जब गाम राम नै बेरा लाग गया तो इज्जत कोनी जाएगी? इब या गोबर खांदी हांडै है, जब इज्जत कोना जा, हैं? देख, आम के आम, गुठलियों के दाम, या घर तै टप भी जागी और 2 रुपये आ भी जाएंगे। ठीक सै? ठीक सै, कह कुहा कै तोली रैंद काट दे या, रपिये भी आ जाएंगे और या भी चली जाएगी। ले जाणा नै तो अगले तड़कै ले जा, रपिये का काम सै, रपिये कोन बणन लाग रहे। अर मन्नै न्यू कह राखी है, पूरे 4 लाख दूंगा। वह न्यू कह सै, लाख रपिये लेणे हो तो आज ले ले, और 4 लाख लेगा तो 6 महीने रुकणा पड़ेगा। इब न्यू बता, उधार के सौदे थोड़ी होया करें ये। तेरे में दिमाग है के कोनी? अगर उसे के पाछै पड़्या रह्या ना, तो वो आगे भाल आवे कोनी। उन्नै नू कह दे, भाई रिश्ता आले दो आ रहे हैं, और हमनै तो 5 लाख दे है, तेरे तै पहला खोल हो रही है ना, तो वा खोल पे मैं अड़ रहा हूँ। मेरी बात सुन, कोई ना देंदा इसके 4 लाख, ठीक? अगले नै 4 लाख में हाँ तो भर राखी सै, पर अगला न्यू कह सै, लाख 1.5 लाख रुपये तो इब ले ले, बाकी 6 महीने पाछै ले लिए, और इसनै ले जांगे, पाछै कौन रपिये देगा, कौन बूझेगा आपां नै? मन्नै कह दी, रपिये 5-4 महीने लेट दे ना, तो या भी लेट ले चाहिए। जितने दे है ना, ले ले तू उसनै, इसका तो फ्री में भी टोटा है। देखे, मैं सोचूं ना, वा तू कोनी बणन दे। देख, 2 रुपये बैठे होंगे, 6 महीने और जाड़ भींच ले, रपिये खातर दुख पाणा पड़्या करै। इतने दिन और कर ले रुखाळी, इतने दिन करी है। दुख कोनी, शर्म आवै है, गालां में को चालदे होणी। तन्नै तो बेरा कोनी, बेरा लाग गया तो तन्नै तो कह दिया घसड़ देणे सी मेरे तै, हैं? कर दिया ना काम, मन्नै बेरा लाग गया था, हैं? पहले मेर लिया करदा ना, इब कोनी लेंदा ना। अरे तन्नै कोई वा कोनी, काम करूंगा यो मैं करूंगा, ठीक सै, और सुथरा करूंगा, पर 6 महीने और थोड़ी दुख तू पा ले, थोड़ा मैं पाऊंगा। इन्नै है ना, मजदूर नै एक फालतू ला ले, तन्नै करण की जरूरत ना है, वो पीसे आवेंगे, उनका के करेगा फिर? अरे वाह, के करे सै, इतना भाई उरै ईंटां लाया कर उसनै, ईंट गेरे जा, इन मिस्त्रियां नै भी सहूलियत हो जा, किमे काम फालतू लिकड़ जा। किमे तो मैं काम में भी चली रहूं हूँ, हैं? और फिर उसके पाछै पाछै लागी रहूं मैं। अरे मैं बैठा रहूंगा आड़ै, वो उरै काम करेगी इतने, हैं? ठीक सै, छोरा नै उरै भेजूं हूँ, नहीं वो घरां। छोरा नै नहीं, वो बंदड़ी नै भेज दे आड़ै। घर का ठीक सै, छोरे नै रहण दे। छोरे के सारी उम्र कमाणा सै, ऊंका किमे कोनी बिगड़ै। 6 महीना पाछै भी जाणी है अपणे तै, तो इतना करवा मजदूरी। ठीक सै, ये का एक दिन लावेंगे रे, घणे दिन हो गए ना, तो निम्मे नीम भरी है, एक बार डोली खांची है बस। इब खैंच दे हैं, न्यू कहता हूँ 5-7 दिन में थारा यो घेर घेर देंगे खैंच, बाकी पाछै बणवा लेंगे, इब आगे चौमासा आ जाएगा, इब कोनी चढ़वांदे सारा। हो, हो। ले, मैं थक गया आज तो। सुन, रोटी खा ले, चा कोन पींदा, जा। क्यों? चाह क्यां तै ना पीता? चाह भी पी ले। ना यार, रोटी खा लूँगा, भूख मर जाएगी फिर, कोनी भूख लाग रही तो। तू सीधा आड़े आया फिर? तू सीधा आड़े आया? तो और कित जाऊंगा? क्यों, तेरी भाभी धोरै ना गया? उस तै घलवा ले रोटी, वा दे दे घाल के। किसी बात करण लाग रही यार तू, के दिमाग में आ रहा तेरा? कि मेरे के दिमाग में आवै था, मैं नौकर हूँ के इस घर की? तो फिर या कौन सी बात है नौकर है? कौन कह तन्नै नौकर है तू? कहण की जरूरत के है, मन्नै के लागता कोनी? तो मैं ना अच्छी ढाल समझूं तन्नै, मैं पागल कोनी। तो समझदी तो कोनी यार, समझ तो या बातें कोन थी। नू सर पर से डर तू, बता के गलत कर दिया मन्नै? ना, ना, तू के किमे गलत कर सके है? तो के बात है, वो बता दे ना, क्यों फाड़न हो रही है? किमे बात कोन्या, जा खड़ा हो ले आड़े तै, और अपनी भाभी ने कहा कर, रोटियां की भी और चाह की भी। के बड़ गया तेरा दिमाग में? गर्मी से दी के किसी बात करण लाग रही है? तू तो चाहवे नू है ना, अक मैं बीमार पड़ जाऊं, गर्मी से जा, क्यों संभालनी तो तने तेरी भाभी, उसे के हाथ पकड़े जांगे। मैं पागल कोन्या, सवेरे सब कुछ मैंने अपनी आंखां ते देख लिया। के बोलण लाग रही तू? अच्छा, मैं के बोलूं और अपनी हरकत ना देखता तू, तू क्या करण लाग रहा है? के करण लाग रहा हूँ? के मतलब था तेरा तेरी भाभी का हाथ पकड़न का? मैं पागल हूँ? सब कुछ अपनी आंखां ते देख्या मैंने। के हाथ पकड़ा देख लिया तने? हैं, तने बात का बेरा के हो रही है? सारी बात का बेरा है, बात का तो इब्बे बेरा लग गया, आज लग तो बेरा ही कोनी था। तो के बात का बेरा लगा, वो बात बता दे मने, घर में के चल नू बेरा है, के हुई बेचारी गल है? बेरा तो लग गया, के चल रहा घर में, इब लग थोड़ी बेरा था। शर्म है थोड़ी बहुत? मैं क्यों देवर भाभी का रिश्ता बदनाम मेरे तो तेरी शर्म से है, तेरे शर्म से है कि के कहण लाग रही तू? देवर, की बात होगी? तन्ने बड़ी खबर लग गई, के बात होगी? घर में माँ भी है और बाबू भी है, वे तो ना आए। तो जोर जोर के बोल रही थी, मैं तो चाहे तो आ गई। तो इसे क्यों सर पे चढ़न लाग रही है बे? के करके मानेगी तू? चल क्यों ना जाती इस घर ते? इनके मारी छाती पे बैठेगी सारी जिंदगी। अरे तो कित जागी या इस घर ते? अपने लोग ने तो खागी, इब मेरे पे डोरे डालन लाग रही है। शर्म आवे थोड़ी बहुत? वो मरे इससे तो अच्छा तू मर जाती, कम से कम मेरा घर तो ना उजड़े रे। चुप हो जा। और जो तन्ने तेरी भाभी की इतनी मेर आती तो इससे गैल परथे कर लेता, जरूरी थी मैं ब्याह कर ल्याणी? जुबान रोक ले, के कहण लाग रही, शर्म कर ले किमे। थारे है बहुत शर्म, शर्म म्हारे तो बतेरी शर्म से। मैं कहूंगी माँ बाबू ने, जब ये इस घर में रहोगी ना तो मैं ना रहूं इस घर में। के बोलण लाग रही है तू? क्या तै रोला करण लाग रहे हैं? मेरे तो समझ में कोनी आ रहा भाभी, इसने के इसा के देख्या है, के सुण्या है? जा, समझा ले उसने। कोन समझदी, मेरे तो समझाया। सही कहण लाग रही है सविता, जब माँ बाबू मेरा साथ नहीं देंदे, या तो फिर भी पराई है मेरी। अरे मैंने जी कै भी के करना है? उषा, तेरा कोई सहारा कोनी, इससे तो बढ़िया तो अपनी जिंदगी खत्म कर दे, किसका सहारा जीओगी तू? पागल है के भाभी? के करण लाग रही है? के बात होगी इसी? रोन भी लाग रही है और मरण चल रही थी तू, तेरा दिमाग सै के कोनी? तो के करूँ मैं देवर, हार गई मैं जिंदगी तै। रोज रोज के ताने मेरे पे ना सुने जांदे। उठो बैठो, अरे यार 24 घंटे ताने ताने। और आज तो बल्कि मेरी दुरानी ने कलंक और लगा दिया। अक अपना तो लोग खा ए गई, गेली मेरे लोग ने और खावेगी। मैं यू कलंक लेके कोनी जीना चाहती, मन्ने मरण दे दे। भाभी, हाथ ना छोड़े, इन बातां छोड़, चल, चल आपां घर ने, तने घर ने लेके चलूंगा। मान लिया कर भाभी, प्लीज। मन्ने कोनी जाना देवर। जाना पड़ेगा तने, आ जाओ। देवर, बात तो सुन ले मेरी। जाना पड़ेगा। चल भाभी, यो आ गया घर थारा। अरे नू मरण की ना सोचा करे। आ छोड़, के बात है? तेरे समझ कोनी आंदी? समझा तो कोन समझ मानदे के? कोन माने? भाई, मेरी बात तो सुन ले। के सुननी रह रही तेरी बात? अपनी आंख्यां देख्या है मन्ने। भाभी है ना, मरण जा थी। मरण जाओ थी? हाँ, अरे इनने मेरे भाभी, के कहण लग रहे हो? अरे इनने मेरे तो सारी बात बताई है कि मन्ने आज बेरा चाल गया, विधवा पे ना कितनां की नजर होया करे। तो भाई, अपना घर ने संभाल लो और अच्छी तरह रहो। मेरी गलती होगी, मैंने जो भाभी गैल जो छेड़खानी करी थी, आगे तो है ना इसी गलती जिंदगी में कोनी होगी। भाई युवराज, गलती मेरे पे भी हो रही भाई। भाई, तू मेरा बड़ा भाई है यार, वो गलती मेरी थी, मैंने मान ली गलती। तो भाई, भाभी का ध्यान रखियो। और मैं बताऊं, तन्ने मेरी भाभी बचाई भाई, मेरी माँ समान, तेरा बहुत बहुत धन्यवाद हो भाई। ठीक है भाई, घर ने संभाल के रखियो, मैं तो यही कहूँ। ठीक है भाई, आगे तो मेरी इसी गलती कोनी होगी। ठीक है भाई, ठीक है भाभी, राम राम। भाभी, घर ने आ जाओ। के सोचण लाग रहे हो, के करण लाग रहे हो? ये जिंदगी बार बार थोड़ी मिलेगी। ले, किमे 500-700 रुपये ल्या के दे ना। ल्याऊं के गा, दुकान आला के तमाखू के हो रहे हैं और वो चीनी चाह पत्ती लिया था और दोनों उसके हो रहे हैं, दे आऊंगा। हाँ भाई। माँ। के है रह्यो? के है? कित कित गैल गैल कर रहा है इन्हें? और तेरे तै न्यू कह राखी है अमित, इस तै दूर रह यार बेटा तू। मन्ने बता कई बात कह राखी बाबू, तमने मेरी मानी सारी, कोनी मानी ने? के ना मानी भाई? कोन देखता, और किस पे के जी पे के बीतै है, के दुख सै अगली नै, ये तो कोन दिखता तमने। तमने दिखै अपना स्वार्थ बस। हमने स्वार्थ कोन दिखदा, या अपने स्वार्थ में तेरे चप री है। और बेटा हमने तेरे स्वार्थ में चप री बाबू, सारे के बात कर रखे के। तन्ने दिखण लाग रहा अपना स्वार्थ, क्या खातर ल्याई इसनै आड़े? घणी ना बोले तू, चुप हो जा, बतेरी बोल ली है। अच्छा, मैं बहू नै कहण की जरूरत नहीं है, समझ गया छोरे? क्या कहने की जरूरत कोनी माँ? खातर तू इसका गैल लड़न लाग रहा है। लड़ना पड़ेगा माँ, उल्टी बात करण लाग रही है। के उल्टी करे? शक करे हमारा भैया। फिर दाऊ करे है, या खप्पर भरणी देश नै छोड़ दी नी, अरे या घर आए लागी। ना किसने को छोड़ दिया, कौन पकड़ लिया इसने? एक माणस का नाम गिणवा दे जा। पूछ ले तेरा बाबू पे। बता बाबू, बता। अरे, एक हो तो नाम गिणाऊं, किस किस के नाम गिणाऊं, सारे गाम में तो थू थू करवा राखी है। रहण दे, वा लिस्ट काढ के ल्या, मन्ने दे दे, कौन से माणस है। अरे मन्ने बेरा किसने देखे, कहण आया तू? युवराज की कहंदा होगा। तू किस वो देखा होगा बस। इसे बेरा ना क्या युवराज सै इसके। अरे रहण दे बाबू, क्यों खामखा नाम ऊंचा कर रखा था बेचारी का? जी लेण दो इसने, इसने अधिकार सै जीण का। छोरा तो करड़ा बणवा लिया इसने सत्यानाशण नै। और तू बड़ी छाती ठोके की गारंटी ले है। हाँ, गारंटी ल्यूं मैं। मन्ने अपनी आंख्यां देखा है, ठीक सै। अरे। और वो छोरा मारा भी, पीटा भी, धमकाया भी है और समझाया भी है। आंख्यां तो मन्ने भी देखा है। अमित, बहू नै फालतू कहण की जरूरत नहीं है। और 2-4 महीने और रुक जा, इसका परथा कर दूंगा। मन्ने बेरा बाबू किसा परथा करेगा तू, ठीक सै। सारी बात तो बेरा मन्ने, के चाल रहा तेरे दिमाग में और के तुम सोचण जा रहे हो, ठीक सै। मेरी बात सुन ले बाबू, कित्ते भी कोन जावे और आड़े रहेगी। के चाल रहा भाई हमारे दिमाग में? के बेरा तने? बताइए एक बार। सुन पहली सच्चाई, तमने पहले तो या मरण पर मजबूर करी, और भला हो युवराज का जो इसने बचा के लिया, नहीं सारे जेल में जाके पीसो। काल ताई तो वो इसने छेड़दा फिरा था, आज इसने बचा लिया। हाँ, वो आज इसने बचा लिया बाबू। जिस दिन छेड़े था ना, जब मन्ने समझाया था, दसो बता दी, मन्ने पीटा, मारा, समझाया वो, और समझ भी गया, और आज हाथ जोड़े गलती मांगा था। बाबू, कुछ ना है, इन देवर भाभी के ना साजिश है, आच्छी ढाल जानू मैं। तू ना चाहता कि इस घर तै जावे। क्यों ना चाहता मैं? हैं? अपने भीतर झांक के देख ले, दूसरा पे चिल्लाए तो तेरे पाँव ना दूं मैं। मेरे पे इल्जाम ना लाओ तू। के देख ले तने इसा? सही लाण लाग रही इल्जाम। ठीक है, तू जिस तरह मेर ले है ना, इस तरह मेर लेगा ना, तेरा ढूंढ उजड़ जाएगा। मेरी माँ बरगी सै, माँ समान सै, मेरी भाभी सै बड्डी। मेरे लेण ना रहा है, थारा दिमाग में रानी के के चाले जा है। अरे के के चाले बता दे ना। तो थारा दिमाग में चाले, मैं के थारा दिमाग की? तू माँ बाबू नै नहीं थापदा, तू उसने माँ वर्गी के समझेगा? नहीं, तम नहीं, न्यू बताओ, तम थापो इसने किमे? अरे थारा छोरा, ये बहू थी। या तो ठीक होंदी ना, ठीक सै। तो हम तो थापां, छोटी भी तो आ रही होगी घर में, या भी तो रहंदी होगी। अरे बहू थी ना, इब कोन्या ना। इब क्यां तै कोनी, क्यां तै कोनी थारा? अरे म्हारा छोरा है कोनी, तो इब म्हारा किसी बहू होती भाई। ब्याह के ल्या रहे हो इसने बाबू, और जीवेगी ना, इतने थारी बहू रहेगी यार। और फिर ब्याह कर ल्या रहे थे ना, वो ही नहीं रहा, तो इब किसका डाटा इसने, डटदी तो कोनी है। और फिर ब्याह होने लाग रे, आगे और खसम बन जाएगा, अपनी जिंदगी काट लेगी। मैं चली जाऊंगी इस घर तै। चली जा, पर किसने रोकी है तू? अरे क्यों मारो, क्यों मारो इसने तुम? यो खड़्या ही माती। रुक जा भाभी, तन्ने किते ना जाना। अरे इस घर तै जाओगी ना तो या जाओगी। सुन, बैग ठा और चाल लिकड़ ले आड़े तै। और सुन बाबू, तेरे दो छोरे थे ना, एक तो गया मर, और न्यू समझ लियो दूसरा मर गया। मैं तो कित्ते लिकड़ जाऊं तो कित्ते मरूं सै, इसने छोड़ूंगा आश्रम में, बस थारे उड़े मर गए। तम रहो आराम तै सुख शांति तै। बावला हो रहा है क्या अमित? सही कहने जा रहा हूँ, चल भाभी। भाई, कित्ते जाने की जरूरत ना बेटा, और तू यो के बोलने लाग रहा है? क्यां तै जाने की जरूरत कोनी माँ, तम रहने भी दो। एक बात सोच के देख, जै काल थारा छोरी होंदी और उसको ले कहानी हो जा, न्यू कर दो और ठीक लागे रहे तमने? बस ले और फिर तम। कोई ना अमित बेटा, म्हारा समझ में आ गई, पर तू घर तै मत ना जा, हमने एक बेटा था खो दिया। मन्ने क्यों रोका है? तू और चला गया ना। इस बेचारी ने, इसने है दुख, इसने रोको तम, इसने संभालो। भाई, इसका दुख भी हम अपना दुख समझांगे। हमने तो बस या गलत समझ ली थी, तेरी माँ भी कहा करदी और फिर गाम के भी कहण लागे। भाई, मैं क्या कर दी? बाबू, तन्ने अच्छी तरह बेरा है, गलत कोनी मेरी भाभी किते भी, गलत हो तो बता दे। ठीक सै भाई, उसने हाथ पकड़ लिया था, उसका नाम ऊंघा हो गया, उपराना हो गया, भैया ये बात चाल पड़ी सुर सुर। और जब इसने तो धमकाया भी था, खुरकाया भी था, समझाया भी था, और फिर मन्ने मारा पीटा भी, और नहीं विश्वास होता तो युवराज गाम में है, जाके बूझ लियो। भाई, गलती तो मेरी ये है, जब मैंने लोगां किसी का मानी, न्यू कहा करा, आंखों देखी झूठी हो जाया करे, होगी। न्यू कहा करे किसे ने, रांड तो रंडे पै काट ले, पर रंडुए काटण दे। हम तो घर के दुश्मन हो गए इसके। तो माँ, बेरा के है, आंखें देखे झूठ हो जा रहा है। जुकर तो या शक करण लग रही थी, इसने के बेरा किते देखा। उस दिन ये बात थी, युवराज ने छेड़ी थी भाभी, और आके ये बताओ थी, बोले, मैं तो मरण जाऊंगी। जब हाथ पां पकड़े दिख लिए होते ना, जब भी देखे होंगे, मेरे पे शक करण लग रही थी। ये बात है ना बाबू, दिमाग में घर बना दिया यार। आगे तै ना करां भाई, हमने तो वो शक की दुनिया ने म्हारा घर उजाड़ दिया था। किते ना जाऊँ, आड़े रहूंगी। होगी थी मेरै गलतफहमी, आज के बाद मैं कुछ ना कहूँ। चलो। कोई बात नहीं। कम से कम समझ में तो आई थारै, घर तो बस्या बस्या रह गया। जै बात समझ में नहीं आवे तो उजड़ गया था, बस के रह गया था अपना तो। कोई नहीं बेटा, इब तू सुथरी ढाल कोई छोरा ढंग का लाग रहा होगा, देख के भेज देंगे। इब नू गाम राम भी थूकेगा। बेटी, हमने माफ कर दे तू, जो गलती होगी म्हारे पै, आगे ना होवे। क्यों थूकेगा माँ गाम राम? आड़े रहेगी और अपने साथ ला के रखो। भाई, उरे रहोगी, उषा बेटी गलती होगी, कहती हो तो अपनी बेटी के पैर पकड़ लूं। कोई नहीं बात, मेरै बेटी कोन थी तो मैं बेटी बना कर राख लूंगी। या बात पहले सोच ले रे माँ।